अस्सलामुअलैकुम नाजरीन कराम, नई वीडियो में आपको खुश आमदीद कहते हैं। इस जबर लाकानूनियत और आइन शिकनी के ख़िलाफ़ बिलाखिर वकला खड़े होना शुरू हो गए हैं। अभी किसी किस्म की वकला तहरीक का आगाज़ नहीं हुआ, लेकिन पाकिस्तान बार और सुप्रीम कोर्ट बार कौंसिल ने 2 अलहदा तारीख़ों में हड़ताल का ऐलान किया, 9 तारीख़ और 14 तारीख़। ये आगाज़ हो सकता है वकला तहरीक का। वकला वो कम्युनिटी है कि अगर ये इकट्ठे हो जाएं तो जाहिर है कि जजेस को भी ताकत मिलती है, क्योंकि अभी जजेस बुज़दिल हुए हैं। शायद फैमिली वजूहात हैं जिसकी वजह से वो बुज़दिल बने हुए हैं, चूहे बने बैठे हैं। बिल्कुल ठीक कहा गया कल की तकारीर में कि बुज़दिल हैं जजेस, और ये ज़बरदस्त बात की गई है। देखें, आप इदारों को जितना मर्जी मौरद इल्ज़ाम ठहराएं, जितना मर्जी कहें कि इस्टेब्लिशमेंट ने ये कर दिया वो कर दिया, उसको निकाल दिया। उमरता बंदयाल अगर 3 अप्रैल के इमरान खान के असम्बली तोड़ने के फैसले को रिवर्स ना करते और आर्टिकल 69 की जो आग की दीवार थी उसे फलांग के असम्बली की कार्रवाई में दाखिल ना होते, तो आज पाकिस्तान का बिल्कुल डिफरेंट माहौल होता। ये जबर ना होता, ये जुल्म ना होता, ये तशद्दुद ना होता। आज अरशी शरीफ के हवाले से भी हम इंसाफ ना मांग रहे होते, आज हम इमरान रियाज खान को ना तलाश कर रहे होते, जिले शाह के साथ जो हुआ वो भी ना होता, मुअज़्ज़म अली को जिस तरह गोली लगी वो भी ना होता, इमरान खान पर जिस तरह कातिलाना हमला हुआ तब भी शायद हो जाता इलेक्शन कैंपेन के दौरान, लेकिन जिस तरह से हालात बने हैं उस तरह के हालात ना बनते। इलेक्शन हो जाते तो पाकिस्तान को स्टेबिलिटी किसी हद तक ज़रूर मिल जाती, तहरीक इंसाफ तोड़ने का प्लान नाकाम हो जाता, 9 मई को इमरान खान के अगवा के साथ साथ जो साजिश की गई ये भी करने का मौका ना मिलता, सारा माहौल ही मुल्क का मुख्तलिफ होता। लेकिन एक बुज़दिल जज ने पाकिस्तान को तबाही के दहाने पे पहुंचा दिया। अगर वो फैसला कर ही लिया था तो फिर उसके बाद जब पंजाब और खैबर पख्तूनख्वा की इलेक्शन की बारी आई तो इन बुज़दिल जज को चाहिए था कि उस फैसले को इम्प्लीमेंट करवाते। जो मर्जी हो जाता, फिर कोई अपनी जान से जाता या खुद को जान से मार दिया जाता, लेकिन तारीख में नाम रोशन हो जाता। आप यकीन करें कि एक जज की इतनी ताकत होती है, एक सेशन जज की इतनी ताकत होती है कि खड़े खड़े लिटा सकता है किसी सरकारी अफसर को। ये सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस थे जिन्होंने बुज़दिली की इंतहा कर दी। एक नोटिस देना था वजीर दिफा को, एक नोटिस देना था वजीर दाखिला को, एक नोटिस देना था वजीर आजम को तौहीन अदालत का, और इसी तरह निगरान सेटअप को देना था और आईजी पंजाब को देना था। तीर की तरह सीधे हो जाते और इलेक्शन लाइन में लग के करवाते, लेकिन नहीं हुआ। अब वकला खड़े हुए हैं, देखते हैं क्या होता है। वकला ने कल तकारीर बड़ी दबंग की हैं, तो देखना यह है कि यह तकारीर की हद तक सब कुछ रहेगा या अमली तौर पर भी कुछ होगा। एतजाज़ एहसन तो बार बार मिन्नत कर रहे हैं चीफ जस्टिस की कि मिलिट्री कोर्ट्स के हवाले से आप कम अज़ कम फैसला देते जाएं, खिलाफ ही दे दें, कम अज़ कम तारीख में नाम तो लिखा जाए कि किस साइड पर आप खड़े थे। तो अभी भी 7 दिन उम्रता बंदयाल के बाकी हैं, अगर वो ये फैसला देना चाहें तो वो दे सकते हैं। नाज़रीन इकराम, जो नैब का कानून है, मेरी ज़ाती राय है, उस केस के फैसले की कोई हैसियत नहीं है। मुझे नहीं समझ आती कि इमरान खान ने यह केस क्यों किया था। नैब का कानून सिर्फ ताकतवर इदारा सियासतदानों को दबाने के लिए इस्तेमाल करता है। नैब का चेयरमैन हमेशा ताकतवर इदारा अपनी मर्जी का लगवाता है। आप देख लें अभी कौन चेयरमैन लगा हुआ है नैब का। इससे ज़्यादा से ज़्यादा क्या होगा कि आपके ऊपर मजीद केसेस बनेंगे, आपके लोगों के ऊपर केसेस बनेंगे। नून लीग और पीपल्स पार्टी को तो जिंदगी भर का एक एनआरओ दे दिया गया है, तो नुकसान तो अपना होगा। इस फैसले को उमरता बंदयाल दे भी देते हैं तो वन वे और अदर इससे नुकसान होगा, फायदा नहीं होगा। नाज़रीन इकराम, असल है मिलिट्री कोर्ट्स के हवाले से फैसला देना, अगर वो दे पाते हैं, उनमें इतनी तप्पड़ है जो कि मुझे नहीं लगता, क्योंकि वो एक बुज़दिल जज हैं। और दूसरा, सदर मुमलिकत के दस्तखत के बगैर 2 कवानीन बनाए गए और मुख्तार कुल बना दिया गया, और जो आइन शिकनी हुआ करती थी उसको कानूनी कवर दे दिया गया। ये कवानीन अगर बन गए और अगर इनको कोई कवर दे दिया गया, अदालत ने कोई एक्शन ना लिया, तो मैं समझता हूं कि पाकिस्तान की तबाही लिख दी गई है इन कवानीन में। कोई भी मुल्क बगैर आइन बगैर कानून के नहीं चल सकता। इस तरह के कवानीन ने कुछ इदारों और लोगों को आइन से बहुत ऊपर कानूनी तौर पर कर दिया है। तो उमरता बंदयाल आखिरी 7-8 दिनों में हिम्मत जमा करके थोड़ी बहादुरी दिखाते हैं या वो इसके काबिल नहीं है। कोई अरशद शरीफ शहीद होता है तो होता रहे, कोई जिले शाह कत्ल होता है तो होता रहे। बंदयाल साहब और उनकी फैमिली महफूज रहनी चाहिए। नाज़रीन इकराम,
آج فضل الرحمان کا بیان سننے کو ملا کہ پیپلز پارٹی نے ہم کو بہکا دیا، ورنہ ہم تو عدم اعتماد لانے کے حق میں نہیں تھے، یہ فضل الرحمان کا کہنا ہے۔ میں آپ کو ان کا ایک چھوٹا سا کلپ سنوانا چاہتا ہوں، یہ ذرا سنیں، آپ کو اس دین فروش ملا کی منافقت آپ پر جو ہے وہ واضح ہوگی۔ جب مارچ 2022 میں ساری سازش چل رہی تھی، جس مہینے میں سائفر بھی آیا، تو تب ان کی کیا لینگویج تھی، کیونکہ امریکہ سے آرڈر آیا ہوا تھا۔ یہ ذرا آپ ملاحظہ کریں۔ عدم اعتماد کی تحریک انشاءاللہ کامیاب ہوگی، لیکن احتمال ہے نہیں بھی ہو سکتی۔ مت سوچو کہ پھر تم حکومت کر سکو گے، پھر معاملات گلی کوچوں کی طرف جائیں گے، پھر معاملات سڑکوں پہ آئیں گے، پھر انارکی کی طرف جائیں گے، اور اس کے بعد ہم سے پوچھا جائے گا کہ آپ نہ کریں ایسا، کہیں نظام نہ لپیٹ دیا جائے، کہیں فلاں نہ ہو جائے، کہیں فلاں نہ ہو جائے۔ تو میں واضح طور پر کہنا چاہتا ہوں کہ خزاں جائے بہار آئے نہ آئے۔ جی ناظرین اکرام، آپ نے یہ سن لیا، خزاں جائے بہار آئے نہ آئے، یہ سسٹم تک لپیٹنے کے لیے تیار تھے عمران خان کو نکالنے کے لیے۔ یہ منافق لوگ، یہ ہے ان کی حقیقت۔ لیکن اب یہ کہہ رہے ہیں کہ پیپلز پارٹی نے کہا تھا، اگر پیپلز پارٹی نے کہا تھا اور پیپلز پارٹی کی اتنی چل رہی تھی، تو جب عمران خان نے اسمبلیاں توڑ دی تھیں تو آپ سب لوگ باجماعت کیوں سپریم کورٹ میں جا کے دہائیاں دیتے رہے کہ الیکشن میں ہم نے نہیں جانا؟ پیپلز پارٹی نہیں مانتی، نہ مانتی، شہباز شریف وہاں ڈٹ جاتا، آپ ڈٹ جاتے، سارے ڈٹ جاتے تو الیکشن ہو جاتے۔ لیکن آپ سب لوگ امریکہ کے حکم کے تابع تھے۔ آپ نے امریکہ کے حکم پہ نہ صرف حکومت گرائی بلکہ عمران خان پر اتنے مظالم ڈھائے، اور وہ جو اعتزاز احسن نے ایک پروگرام میں بات کی ہے کہ یہ تو ایسے ہے کہ عمران خان کی جیل میں ویڈیوز امریکہ تک بھیج رہے ہیں، امریکہ کو دکھا رہے ہیں کہ آپ نے تو کہا تھا کہ اس کو نکالو، ہم 2-4 قدم آگے بڑھ کے اس کی ویڈیوز بھی آپ کو دکھا رہے ہیں کہ دیکھو کس حال میں ہم نے اس کو رکھا ہوا ہے۔ پورے بدلے لے رہے ہیں آپ کے، اور بدلہ کس چیز کا ہے کہ دیکھیں امریکہ کو ایبسلیوٹلی ناٹ کہنے کی جرت کی، امریکہ کو ٹویٹس کر کے جواب دیتا تھا کہ دہشت گردی کی جنگ تو ہم نے لڑی ہے، ہم پر الزام نہ ڈالو۔ امریکہ کے ملک میں کھڑے ہو کے کہتا تھا کہ کوئی بھی افغانستان میں جنگ جیت نہیں سکتا، تاریخ پڑھو۔ امریکی صدر کے منہ پہ بیٹھ کر عمران خان نے یہ بات کہی تھی۔ سزا تو پھر امریکی اسٹیبلشمنٹ نے دینی تھی، لیکن یہاں اتنے اچھے ان کے ملازم ہیں، بدلے لے رہے ہیں، اور ساتھ امریکہ کو بتا رہے ہیں کہ ہم آپ کے اتنے وفادار ہیں، پاکستان کے سب سے بڑے لیڈر کے ساتھ ہم یہ سلوک کر رہے ہیں۔ ناظرین اکرام، کل ایک بڑا مکروہ پروپیگنڈا کیا گیا، اداروں اور عوام کو لڑوانے کی کوشش کی گئی۔ کور کمانڈر کانفرنس ہو رہی تھی اور ابھی کانفرنس جاری تھی کہ ایک ٹویٹ آتی ہے جس میں لکھا ہوتا ہے کہ وہ سوشل میڈیا کی بورڈ واریئرز جو افواج پاکستان اور عوام کے لیے بولتے ہیں، ان کو صفحہ ہستی سے مٹا دیا جائے گا۔ ناظرین اکرام، یہ فوج کی ایسی توہین تھی کہ کوئی محب وطن پاکستانی یہ برداشت نہیں کر سکتا۔ کبھی اعلامیہ آتا تھا کہ ہم کشمیر حاصل کریں گے، بھارتی فوج کو صفحہ ہستی سے مٹا دیں گے، ہم فلسطینیوں کے دفاع کے لیے تیار رہیں گے، ہم اپنے دونوں حرمین کے دفاع کے لیے ہر وقت تیار ہیں۔ کبھی یہ اعلامیہ آتے تھے، دہشت گردوں کو چھٹی کا دودھ یاد دلا دیں گے۔ لیکن اس پروپیگنڈسٹ نے یہ ٹویٹ کر دی۔ میں تو گھبرا بھی گیا کہ اگر واقعی یہ اعلامیہ آ گیا تو مودی تو ہم پر ہنسے گا، لعنت بھیجے گا کہ مجھ سے لڑنے نکلے تھے، اب اپنے سوشل میڈیا کے لوگوں سے لڑ پڑے ہیں۔ لیکن اللہ کا شکر ہے کہ کور کمانڈر کانفرنس سے ایسا کوئی اعلامیہ جاری نہیں ہوا۔ کور کمانڈر کے اعلامیے میں ایسا کچھ نہیں کہا گیا کہ سوشل میڈیا واریئرز کو اور کی بورڈ واریئرز کو ہم نہیں چھوڑیں گے، صفحہ ہستی سے مٹا دیں گے، ان کی نسلیں ختم کر دیں گے۔ لیکن اس ٹویٹ میں یہ پروپیگنڈا تھا۔ لیکن بات یہیں پہ ختم نہیں ہوتی، بلکہ ٹاؤٹے اعظم نے اس پر تصدیق کی، حسن ایوب کی میں بات کر رہا ہوں، مور لگا دی اور یہ خبر دی کہ اسے سنجیدگی سے لیا جائے۔ تو ناظرین اکرام، اس وقت حقائق یہ ہیں کہ جو عمران خان کا دشمن ہے، قوم اسے پاکستان کا دشمن سمجھتی ہے، ریاست کا دشمن سمجھتی ہے۔ یہ بات جتنی جلدی لوگوں کو سمجھ آ جائے اتنا بہتر ہے۔ آپ حقائق سے نظریں چرا سکتے ہیں، آپ کہہ سکتے ہیں ہم تسلیم نہیں کرتے، لیکن گراؤنڈ ریالٹی یہ ہے، جس کو یقین نہیں آ رہا وہ پاکستان کے کسی بازار، کسی گلی کوچے میں نکل کر یہ حقیقت خود معلوم کر لے۔
नाज़रीन इकराम, इमरान खान ने जेल में एक लंबा वक्त गुजारने के लिए ख़ुद को ज़हनी तौर पर तैयार कर लिया है। कल उन्होंने जेल में मुलाकात करने वाली अपनी टीम से कहा कि मेरी एक्सरसाइज की जो मशीन है वो अदालत से इजाज़त लेकर मुझे यहाँ पहुँचा दी जाए, क्योंकि मेरी कोई एक्सरसाइज नहीं है। आपको पता है कि इमरान खान की फ़िटनेस का राज ये है कि वो एक्सरसाइज ज़रूर करते हैं। अब उन्होंने ये रिक्वेस्ट की है कि मेरी एक्सरसाइज वाली मशीन मुझे मुहैया की जाए, क्योंकि बतौर साबिक वज़ीर आज़म उनको बहुत सारी सहूलियात जो जेल में वो अपने ख़र्चे पर करना चाहते हैं वो लेने का हक़ हासिल है। बावजूद इसके कि उन्हें मौत की चक्की में रखा हुआ है, लेकिन वो एक बुनियादी चीज़ मांग रहे हैं कि कम अज़ कम उनकी सेहत के हवाले से बेहतरी हो। एक 71-72 साल का बंदा जिसको एक तारीक सेल में डाल के वैसे ही उसकी सेहत से खेला जा रहा है, वो अगर फिट नहीं रहेगा, अच्छा नहीं खाएगा, एक्सरसाइज नहीं करेगा तो वो बिस्तर पर पड़ जाएगा। तो ऐसे में इमरान खान ने अपने आप को मेंटली प्रिपेयर कर लिया है। इमरान खान ने अच्छी खासी बुक्स मंगवाई हैं, कुरान पाक वो बार बार पढ़ रहे हैं, 10 से 12 घंटे वो मुतालिया कर रहे हैं रोज़। एक्सरसाइज की मशीन मंगवाने का मतलब है कि वो मेंटली प्रिपेयर्ड हैं। और ये एक मैसेज भी है उन लोगों को जो कहते थे कि 4 दिन नहीं निकाल सकेगा, ये नाज़ों का पला हुआ है, ये नरम बिस्तर पर सोने वाला है, ये 4 दिन नहीं गुजार सकेगा, सख्ती में टूट जाएगा। वो कह रहा है कि मैं महीनों नहीं सालों रहने को तैयार हूँ, और जब मैं बाहर निकलूँगा तो नेल्सन मंडेला को लोग भूल जाएंगे। और ये वो चीज़ है जिसने सबकी नींदें हराम की हुई हैं, और आने वाला वक्त बहुत सी नई एग्जाम्पल सेट करेगा, बस थोड़ा इंतज़ार करना बाकी है। तो नाज़रीन इकराम, आपकी इस वीडियो के हवाले से क्या राय है? आप अपनी राय का इजहार कमेंट सेक्शन में ज़रूर कीजिएगा।